तो प्रणाम नमस्ते। ठेला हमने के लाद लेनी जा। आज नया जगह पे जाइब जा। आज माने कि नया जगह पे दुकान माने कि दूसरा जगह सेट करे के फेरा में बानी जा। कोशिश में बन जाई कहीं वजह जाइब जा तो बढ़िया बिक्री होखे पुराना जगह पे। और ठेला दूसर का खड़ा हो बुला के जाइब जाओ हमने के लागल बानी जा। बाकी भैया देखते बड़ा लोग घर द्वार हमने के तो हम लोग का आशीर्वाद से फुचका बनावला बेचला से हमने के अपन खोज ले बन जा। जितना में बानी जा उतना में दूगो भैंस रख ले बानी पाड़ी है सब। हाँ दूसरा का ठेला लोड हो रहा बा। अब इहो ठेला लदाई फाइनली ठेला लोड हो गल बा। बस कुछ सामान रह गल बा जाना के वजह से अभी ठेला निकलत नहीं खे निकली अब निकल ही वाला बा।